1 2 3 3 बार नहीं, 3 बार। मान्यवर लकड़ाघरा गांव पारी सिंगरमुंडा केर 5 पत्रक और कुटुंब भाई और बहन मान दौरे मन के हमार डेंगीबाड़ी पारी सुंदरगढ़ केर 5 प्रचरक और कुटुंब भाई बहन मन केर और से जय जिसु कहा थी। जय जिसु। महाशय आगे लिखे केर विशेष मतलब यह आहे कि हमार डेंगीबाड़ी गांव केर श्री मुंडरू गुड़िया और श्रीमती द्रौपदी खालको के बेटा शिव गुड़िया और लकड़ाघरा गांव के श्री रंजित बुढ़ और श्रीमती सिल्विया मुंडू केर बेटी मनीषा बुढ़ संगे लोटापानी लागिन अपन कुटुंब धैर के तारीख 6/2/2024 के जात हैं और मांगनी तारीख 6/2/2024 के हो जात है। श्री मुंडरू गुड़िया और श्रीमती द्रौपदी खालखो केर परिवार घराना धर्म करम धार्मिक लेन then non Christian छोड़ा केर चाल चलान धर्म गिरजा बिनती मान ठीक है से ले हमार डेंगीबाड़ी गांव के कुटुंब भाई बहन मन के और से कोनो रोक टोक नखे से लगिन रौरे मन से अर्जी आहे कि ईमन के कुटुंब दस्तूर मुताबिक लोटा पानी देवे के लिए दीपा करब भूल प्रति माफ करब इति। धन्यवाद। जय जिसु। और विश्वासी ने लिखा है मना तो एखान हमरे हमारा समाज के दस्तूर मुताबिक है से, लेकिन हमरे यहाँ तो प्रकार के रही के हिसाब से हमरे सब में साहब और निहले हमरे मुंडा समाज के हिसाब से छोड़ा छोड़ी मन के अब मुंडा से सवाल जवाब करे के नहीं और हमार मुंडा सवाल फाइनल के रे जे हर एक्चुअली मुंडा है के और अपन भाषा नहीं जानी भले यहाँ सबसे पहले 50 रुपया समाज के फाइन they दी और उसका अनुसार वो अपन हिसाब से सादरी में का ही चाहे तोड़िया में का ही नहीं। तो हमरे खान सदरिया में कहा नहीं तो ईमान तो मुंडा में मुंडा होगा सर हम। 50 रुपया समाज के 50 रुपया हमार अधिकारी मन बायलो में फाइनल कर है जे एक्चुअली यदि मुंडा छुआ है के अपन समाज के अपन भाषा के जाने के और यदि मुंडा भाषा नहीं जाने तो मैंने उसको मुंडा ना लगे। सेकर लगी समाज फाइनल कर है कि जेमन मुंडा है और मुंडा अपन भाषा को ठीक नहीं जाना मन 50 रुपया समाज के फाइन देवे नहीं तो 50 रुपया देख पड़ी। ए बेटा अरे ए बेटा ए बेटा 50 रुपया फाइन देना करवा दे। काय सारे काय नहीं जानते काय करवा काय कोसा सुन। हाँ तो सब मन देखली ने तो एखान सादरी में हुई एगो एखान सादरी भाषा लेकिन 50 रुपया दियार गेला। हम सारिया मुंडा भाषा सारिया ये अब होना है काय हमर छुआ बनी जानबा। तो समय तो बर्बाद नहीं करते मनीषा हमरे एखन तक ले नहीं जानी कि तोहार मनपसंद कैसन होला कोई के अगुआ है के सुया है के हमरे मन नहीं जानी। फिर भी एखन हमरे मन इस समाज के हिसाब से कुटुम दस्तूर के सामने जाने खोजे अगर तोर मान मंजूरी है शिवो गुड़िया के ऊपर एक साथ में मांगनी है एक साथ में शादी है पारिवारिक जीवन विषय यदि बिल्कुल तोर अपन फैसला से केकरो दबाव से नहीं अगर तोर आया बाज कि तोर अड़ोस पड़ोस काका कि मामू मामी मन सके जबरदस्त ओकरे ठन जा ओकरे ठन शादी हो यदि प्रकार के मन दबाव के हिसाब रहे तो एखने इस सामने बताए परिस कि मके जबरदस्त करे से कल मांगनी नहीं हो शादी नहीं हो कहले भी कोई जबरदस्त करे नहीं पड़े। तो यदि तोर अपन खुशी से अपन आत्मा से दिल से तोर मान मंजूरी है पसंद है तो एक कदम आगे बढ़। मनीषा ऊपरे के मनीषा के ऊपरे तो मंजूर है पसंद है क्योंकि एखन मांगनी होने के बादे शादी संस्कार ले के एक साथ में जीवन जिए के परिवार जीवन जिए के फैसला करी चाहे तो मन पसंद करी तो एक कदम आगे बढ़। मनीषा शिव गुड़िया के अपन सब दिन लगी आजीवन लगी अपन पति के हिसाब में स्वीकार करी करी अपनी जीवन बिताए करी तो शिव मनीषा गुड़िया के जीवन लगी सब दिन लगी कि अपन पत्नी मान के ओकर साथ में जीवन बिताए करी सब दिन लगी तो दूसरा कदम आ गया आखिरी कदम कि तोहर सोच विचार करे के आखिरी मौका है के आखिरी फैसला है कि मनीषा बिना दबाव से अच्छा सोच विचार करते मन से हृदय से दुख और तकलीफ के साथ संघर्ष करते हुए एक विश्वास के साथ में शिवो के अपन पति अपन जीवन अपन शरीर लेके माने और के साथ में जीवन बिताए जितना दिन तक ईश्वर रौरी मन के धरती में रह के उतना दिन तक कोनो प्रकार व्यक्तिगत होले भी अगर दिल से मन से आत्मा से अपन शरीर लेके अपन जीवन लेके अपन एक आंग लेके तो क्या आधार करे सकिए चाहे तो उसका साथ जीवन बिता सकिए तो आखिरी कदम आगे बढ़े। शिव ये आखिरी कदम है कि। तीन पितर महाविद्या जैसे हमारे सहवास में पिता पुत्र पुत्र आत्मा त्रित्व में परमेश्वर के रूप में विश्वास करते हुए मनुष्य बूढ़ के अपन धर्म पत्नी के रूप में स्वीकार करे। दुख और सुख में, हर प्रकार के तकलीफ में, हर प्रकार के समस्या में अपन एक अंग, अपन एक आत्मा, अपन एक हृदय के साथ में के अपने खोजी, उसका साथ में जीवन बिताए खोजी, उसके प्यार करी तो आखिरी कदम आगे। अरे आप रवरी मन के ना फैसला जरूर करब, लेकिन हमके खर्चा वर्चा है तो एक दूसरे के पिंकी उड़नी आशीष नी आशीष आशीष के जदे नहीं के आइजे नहीं तो लगाना भाई बहन वाह हमारा दुआ हो गया। सर और माने जे सच्ची है कि नहीं कि जे साथ में जे मन ठड़ा है नहीं ईमन हकीकत में ईमन के सच्ची है कहीं ईमन के बॉन्ड पेपर है का ईमन नहीं नहीं कि ठड़ा दिले के मतलब पूरा नहीं है कि उसने रावरे मन माने बिना मतलब से नहीं ठड़ा है, क्या कर रावरे मन कोनो उद्देश्य से कोनो मतलब से ठड़ा है तो ईमन के सच्ची जिम्मेवारी रावरे मन है कि कोनो प्रकार के शायद आगे भी हमारे मन का कोनो प्रकार के शायद इस प्रकार ना हो मगर कोनो प्रकार के व्यतिक्रम घटेल और इस संबंध जब सन टूटेल तो रावरे मन के भी जिम्मेवारी बने कि हमरे मन भी मन के मांग में रही, हमरे तो मैं खड़ा रहा हूँ, मैं जैन हूँ कि बात हो ही रहे ऐसा हो ही रहे नहीं तो सेकर लगी रावरे मन के भी यहाँ हो जाना है, रावरे मन के भी महत्व है, हमरे रावरे मन के ऐसा हल्का नहीं समझ फिर भी रावरे मन ये मन के सहभागिता है तो रावरे मन भी सामने आओ मन मजबूर है आशीष देवे के लिए है तो अरे आशीष सीखे कथा ये लोग तो गाड़ी में ना गए, गाड़ी में ना गए तो मंगनी के असल भाग है के जो हमारे यहाँ कासा बर्तन है के शिवो और मनीषा लगिन ये दुई जन लगिन ना लगिन नहीं जरूर रौरे मन के भी हुई चिंता ना करो। तो ये कसा बसन है के रौरे मन के एक कसम क्रिया नहीं खान हमरे मन स्टील बसन के बगरा पसंद करे कसा मन के बक्सा ले रही थी, लेकिन इस समय में रौरे मन लगिन एक कसा बसन देवल जाए, कसा बसन रौरे मन लगिन तो कसम है के क्रिया है के कि हमरे कसम खाती हमरे मन मतलब बंदा थी कि हमरे मन जरूर एक दिन शादी हो और एक परिवार जीवन जियब और सुंदर परिवार और खिंच के परिवार जीवन जियब नहीं कि फेंका लेबदा परिवार नहीं। तो यही के तोहार लगिन कसम के ठीक है तो बर्तन तो ये एक दूसरा के दिन देर तक लेन then करो और हमरे मन जानब कि रौरे मन के मन पसंद बिल्कुल ठीक है और रौरे मन के करार ये मतलब ये सोच विचार है अच्छा है मन से 1 2 3 3 बार नहीं 3 बार तो ये कसा बर्तन चाहे तो मंगनी चाहे लोटा पानी के शिवो के कोई अवरिस्तर मामू मौला के चाहे तो अपन भाई दादा मन ठीक है पुत्र सब सब हाँ काका अच्छा दे आगे हरिया के छोड़ी हाँ हल्का धरवा हाँ। फूलमाला प्यार के चिन्ह के नहीं कि इगो शादी हलक नहीं, हाँ इगो प्यार के चिन्ह के शादी माला ना लगे, बुझली? तो इगो प्यार के चिन्ह के मांगनी होला चल। तो मांगनी तिराला तो विशेष करके जवान जवानिन लगिन मनीषा और शिवो लगिन आई जितना आदमी मन के बीच में छोड़ा छोड़ी ये संबंध के खुशी के तोड़न भले मुंडा समाज लगिन इमन 5000 के जरिमाना बने और इमन आई जैसे जितना भी बैठे वो लेके उस दिन भी जितना बैठे वो मन के खर्चा वर्चा देवे के सलाह चाहे तो निर्देश देवे चाहे तो फाइनल करे हमार मुंडा समाज। तो अगर यदि मनीषा बिना कारण से इस समाज चाहे आज के जे संबंध अगर तो टूटावे होले तो छोड़ा घर के 5000 रुपया देवे और जितना भी बैठ में वो मन के खर्चा वर्चा देवे। तैयार रही? हैं तैयार रही शिवो? आज के संबंध के बिना कारण से अगर पर सांसद में मनुष्य ठीक न के उकर घर ठीक न के उगो कामे नहीं जान उगो बेस सुंदर नहीं दिसेल और कोनो प्रकार के यदि कोनो प्रकार के घटना मन के व्यतिक्रम घटी और मैं संबंध के टूटा है तो मजा तोड़ देबो कहीं अगर तोड़ देले बोले मनीषा के 5000 रुपया देवे और जितने भी बैठ में मन के खर्चा पानी पानी उन्हें जितना भी लगी उके देवे। कल के तैयार है? तैयार है? हाँ तो हमारे यहाँ बगल लंबा चौड़ा नहीं लिखते यहाँ चेहरो जन यहाँ तोहरे सिग्नेचर मारबा और यहाँ 5000 रुपया देवे के हिसाब से यहाँ लगे नहीं। यहाँ अरेंज में 10-12 हजार मार थोड़ा कर नीचे इस साइड से मार दो, इस साइड से मारना बोले। हां बारह चले बड़ी 12 चले बड़ी लागवा बोले लागू ये तो मुई मगे के लागवा नी चलवार पेन पेन नी चलवार हां खूब से के पछड़ लाइट पहले भी खूब है हरबरा थोड़ा इमान मारबा तोहरे मारा ये बड़ो बहुत अच्छा लगा बहुत बड़ो है ये बड़ जगह नहीं लिखा थी मैं 5,000 में लिख दी एक्चुअली कर भी गोटे फॉर्म है जे हमरे ओ ठीक है बानी है में हो अंकों के लिख देबा 5,000 है। कहां कौन था पछे पूर्वे बटे जय हिने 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 1 2 3 जय जय। हां सीधा करे खड़ा हुआ ये आगे कूदबे दीवार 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 जाए काय करना भाग में। हाँ ये अति कर लेते पर वो तो बैठना है वह मेरा कार्यक्रम है 5 मिनट के बाद तो उठा दो आया जाओ उठा और एक बार सोमन के जय यीशु जय यीशु।